ओलग्गी। इन्ना कत्था जे मना लगी रई। चलिए, आज का जो क्लास है, सेकंड सेशन आज चालू कर रहे हैं। सेकंड सेशन जो है, 12th class का जो इंटर में आने वाला जो पाठ है, उसका नाम है चहड़ी आल। ठीक है, इसके जो लेखक हैं, वो हैं प्रोफेसर नारायण भगत। प्रोफेसर नारायण भगत, इनकी पहले भी लिखी हुई कहानी है दूलो, जो इस वीडियो में अपलोडेड है। लेकिन अन्ती कत्था ठिन ननोत, इन्ना ता खीरी जे इन्ना माख़ा ता खीरी रई, आद रई जहड़ी आल। ई खीरी जे रई, ईद एंड़ झनारी कत्था रई। एंड़ झना रअनर, आर गे मझी नू जे कत्था उठी मनी, आदिन इया नू तेंगका। मझी नू आर गे मझी नू जे जे नलख मनी, आद हूँ इया नू तेंगका रई। एन्दरा मनी, ई जे आलर रअनर इया नू, ई खीरी नू जे आलस रअदस, एंड़ झना आलस रअदस, ओन्टा एतवार रअदस, ओन्टा सुकरार रअदस। ईर ओन्टा पद्दा तरू आबोर दिम रअनर। ईर गे मझी नू एन्दर नलख मना लक्की रई, एकासे नलख मना लक्की रई, आदिन इया नू तेंगका रई। खीरी नू जे एतवस रअदस, आस पद्दा नू धनगड़ आलस रअदस। आस तंग्है खुर्जी उठिन एरदस दरा खुसमारदस उठी। आस गे कोड़े लग्गी। स्टेफन खाखा आ गए हैं हम लोग के बीच में। रुपेश टोप्पो, ये भी आए हुए हैं। चलिए, सबका स्वागत है, जोहार। तो इया नू जे रई एतवस अरा जे रअदस सुकरा रअदस, ईर गे कत्था इया नू तेंगका रई। एन्दर एकासे एकासे मनी। एड़ो झनर पद्दा तरा रअनर उठी, बग्गे कत्था मल्ला इया नू। होरमर तंग्हा तंग्हा उपजा नन्नर, तंग्हा तंग्हा नलखन नन्नर, ओन्नर मोख़नर। अरा निकिर हूँ एकअम खिलपाइत मल्ला। ईर खिलपाइत मल्ला इया नू कि ओना मोख़ा दुखेर। पहें पद्दा खेप्पा नू जे खुर्जी जे बरी, अदिगे सहड़ा मनी खेती बाड़ी दिम। एकासे उपजा मनी अन्ने लेखा दिम आर गे जे हुदा जे रई आद मजबूत मनी आद। कांति कुमारी, जोहार बआ लक्की रई, जोहार। अरे नीम इया नू अंड़सदर, जरा सा कमेंट उठी हूँ नन्ते रआ, और लाइक हूँ नन्ते रआ भाई। एरना नू कोड़े लग्गी बग्गे लाइक मनी होले। कंजूसी मल नना। तो एन्ने लेखा कत्था मनी जे एतवस अरा जे रअदस आर गे नू, मझी नू, सुकरस मइय्याँ नू कत्था मनते रई, बग्गे कत्था मल मना लगी। ओन बेड़ा तक कत्था मनी, एन्ने लेखा नलख मनी। पहें एतवस एरदस कि ख़ल्ल नू मनखा गुट्ठी रई, निकर अड्डो मेन्ता लक्कानर। तो एकासे मनी, जयंती टोप्पो, जोहार बआ लक्की रई। तो एकासे मनी, एरदस हने भाई, एतवस एरदस कि अड्डो मेन्ता लक्कानर, निकत ने मेन्ता लक्कानर भाई, आस एरदस कि एंग्है ख़ल्ल रई। तो आ ख़ल्ल नू कादस उठी एरदस ने अड्डो मेन्ता लक्कनर, असन सुकरस अड्डो मेन्ता लगियस। ठीक रई। ख़ने आस एरदस, अरे भाई, ईस ख़द्द आड़ी हनी मझी मझी ती काला लक्की रई, ईस तो शॉर्टकट नना लक्कस, मझी ती होसकालस ख़ल्ल मझी ती। ख़ल्ल मझी ती होसकालस अड्डो उठिन। होले आस गही मनो कालो नुकसान। ख़ल्ल मझी ती कालो होले नाबो तिरखो दरा कालो मला ख़ेस्सन। ओनो मोख़ो होले बालकस कि भाई, एन्ने लेखा नाबो तिरखो, होले तेंगा ख़ल्लन बर्बाद ननो चो। तो एकासे नी मनो, तो ई बात नुकसान मत नास लगे करा खीस एतवस गही। एरा नमा मझी नू कुनी किरण अंड़सकानर, बिनीता कुमारी अंड़सकी रई, बिमल टोप्पोस अंड़सकादस, रामेश उराँव और अंकित ईस हूँ प्रतिभा कुजूर, ईस हूँ अंड़सकादस। लेगे ठीक अन्ती कोड़े। राजू उराँव, हाय। लेगे अन्ती हाय। मंजा। तो इदिन ख़ोख़ा नू जो एतोस एरदस के भाई इसन अड़सा लक्कन ख़ल्ल मझी ती अड्डो गुट्ठी होर कालोर होले एंगा तो नुकसान मनो कालो। तो एन्ने लेखा नू तो भाई एंगा ढेर बग्गे तास बाचस के नीम एन्ने लेखा एन्देर बरचकादर, निमा गे एन्ने लेखा मल नन्ना चाहिए। निंगा खेदा रहा काला निंगा। ख़ने बाचस के, अरे अक्कुन इसन बरचकन केरकादन तते काना नू हेद्दे मनी, अन्नु ती टोंका देके होन कालोन, होले ढेर गेच्छा काला लगो, काला चिआ, मला मला निंग्है अड्डो गुट्ठी कालो तिरखो ठीचो, नाबो चो मोख़ो हो, यानी निंग्है फसल बर्बाद ननो चो। ख़ने बाचस, अच्छा, इन्ना भर काला चिआ निंग्है मला तिरखो, मला नाबो गुट्ठी, मला मोख़ो, मोख़ो होले एंगन तेंगके। ख़ने तोस लगे केरा खीस। बाचस ईद एन्देर नना लक्कादन, निंगा बआ लक्कादन, वहाँ काला नीम मल होदा कादन। तेन तो मैं मना हेलरा, ख़ने बाचस। अरे अक्कुन जल हनी सुकस बाचस, अक्कुन जल मला मला मोख़की रई, मोख़ो होले एंगन बाके नीन। अक्कुन मला मोख़की रई। पहें तोस मला मेन्दस बाचस के नीन वहाँ काला, नीन खेदादर, नीन वहाँ काला निंगा नीन अड्डो। त मंजा केरा झगड़ा मला हनी मना लसन ते, तो तचा टेम्पा लवा हलस अड्डो गुट्ठी। लवा हलस ते एन्ने लेखा लवा हलस के जे पिटोन दिचुन। अन्ने लेखा खूब लवा हलस उठी। लवा हलस तो आस तरा सुकरास के लगे केरा खीस, पहें आस नंदरा के बाचस मला। मंजा केरा बकझक भाई, नेखा एड़पा गुट्ठी बढ़िया से मनी दौ ती मना मला। नेखा खुर्जी गुट्ठी कोड़े मनी आर गे निकिर आलर नंदरा के बानर मला। गोल्लर निकिर मल बानर गुट्ठी। अन्ने कत्था मंजा आस एन्दरा मल बाचस। पहें खीस तो रहचा सुकरास गे। ता खीसन आस उंडस लोचस, एन्दरा मल बाचस। आर ईस तो खूब लवचस पचस, एन्दर तो खेद्दचस हुरमी अड्डो तड्डन हुरमी। चले केरा हुरमी। अदी ख़ोख़ा नू जो कुल्ला मंजा, तो ख़ने आस बाचन हूँ तेंगका हूँ रहचस तोस के एन्ने लेखा नंजकन होरमा बाचन के निंगा एन्ने लेखा मला नन्ना चिआ रहचा। ख़ने आस हूँ लगे कि हाँ भाई, बाना गुट्ठी रहचा गुट्ठी, एन्ने ठा लौना पसना मल रहचा अड्डो गुट्ठिन, एन्ने लेखा हल्का सा बाना चिअना। नाबो दर कालो हूँ ते ए बग्गे कालो देकल, अन्ने लेखा मल बाना चिआ रहचा। जो कुल मंजा केरा, एतोस गे ख़ल्ल गुट्ठी रई, अद ख़ोयरा गुट्ठी, खली नू गंजचका रहचा गुट्ठी, ख़ेस्स गुट्ठी। आ मझी नू दी एन्दरा एरदस एतोस चिच्च लग्गिया केरकी रई गंजा नू। गंजचका जे रई बुसु गुट्ठी अइय्या नू चिच्च लग्गिया केरा। एरती एरती असन हुरमी गुसन चिच्च लग्गिया केरा। असन जेखा नेखा नेखा जे इका रहचा, हुरमी गुसन चिच्च लग्गिया केरा। ई चिच्च लगना ती होरमा आस, होरमा अंड़सियास एकदम पूरा तेभा बेद्दियस, लेकिन तेभरा मला हुरमी चिच्च लग्गिया दर हुरमी चिंद चिंद मंजा केरा। ओन्टा हूँ ख़ेस्स मल बछरा। अरा इदी संगे संगे जरा जरा सा पदियर गे हूँ असन रहचा, अइय्या नू हूँ चिच्च लग्गिया केरा। पहें होरमर अख़ा लगियर कि ई चिच्च एकासे लग्गी रई, ने लगभाचकी रई, ने दगचका रअनर, इदिन हूँ अख़ा लगियर। पहें निकिर एन्दरा हूँ मल बाचर। नीम अख़ा ओंगदर ने लगभाचका रअनर। तो अदी ख़ोख़ा नू एन्ने लेखा मंजा केरा। पहें एतोस हूँ अख़चस केरस कि इसन चिच्च ने लगभाचकी रई। पहें एतोस हूँ एन्दरा मल बाचस, निकिर पद्दियर हूँ एन्दरा मल बाचर। मला एन्दरा हूँ तेंगेर उठी। चुपेचाप से एतोस हूँ बाचस के ले भई एन्ने लेखा करम नंजकन, ख़ने चिच्च लगभाचस, अक्कुन एन्दरा बओन, एंगा हूँ एन्ने लेखा मल बाना चाहिए रहचा, पहें बाचकन चिच्चकन। अदी ख़ोख़ा नू होरमा शांत उठी मंजर, सफा सुफी मंजा, लेकिन इय्या नू एतोस गे बड़ा नुकसान मंजा केरा। एन्देर की जमा ख़ेस्स ते आस गे उल्लिया केरा, अक्कुन असन बछरा एन्दरा, एन्दरा हूँ मला। कील कुड़ा लेखा उल्ला मंजा केरा। एकादे तो भरसक नना लगियस के ई बग्गे बरओ, आ बग्गे बरओ, एन्ने लेखा, एन ई बग्गे बीसोन के ओन चान उठी, ओन अन्नु एंगा ढेर बग्गे तिखिल बछरो कालो, अदिन बीसोन दरा फिर डिबा उठी जाओ, इयोन बैंक नू इयोन, अन्ने लेखा घोख उइया लगियस। अक्कुन तो एन्ने लेखा मंजा केरा कि आस ओना गे मल ख़क्खरा लगी रई। तो आस नलख नना हेलरस, दा नलख नन्ते जे बरआ लगे जुक्की डिबा दिती, एड़पन एकासे कुल ती पोसा उठी लगियस उठी। तो इन्ना ओना डिबा ख़क्खरो होले मंडी बियो। एन्ने लेखा हाल एतोस गे मंजा केरा। पहें सुकरस गे एड़पा नू आस गे बढ़िया धन खुर्जी उठी मंजा उठी, फसल हूँ बढ़िया मंजा। एरते एरते सुकरस धनवान मंजस केरस। ढेर बग्गे खुर्जी मंजा केरा, आसन ढेर बग्गे ढिबा अंड़सिया केरा, आस ढेर सुखमर आलस मंजस केरस। एन्ने लेखा सुखमर आलस मंजस केरस। पहें आस कोहाँ एड़पा कमचस होचस, बंगला लेखा एड़पा। अन्ने लेखम चलचस। ढेर उल्ला मन्ना ती एतवास सुकरस गही नू जे खीस खुला रहचा, अद आस मुंजरा केरकी चा, और एतवास हूँ सुकरस हूँ काना बरना नना हेलरस। दा दोनों टन संगे उठी मंजा केरा। बढ़िया से काला बरा लगे संग रहे कि मंजा उठी एन्ने लेखा। तो ईस नेता उठी अड़ा उठी लगियस सुकरस ते एन्ने काचस कत्था उठी मना लगे, ख़ने कत्था उठी मनते, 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 मनते ओन्टा कत्था उरखा केरा। बात बात नू ख़ने सुकरस बाचस, अच्छा एतवा, निंगा ख़ल्ल नू जे चिच्च लग्गिया, ने लगवाचर, नीन अख़े काले होले एन्दरा नने? ख़ने तो आस बाचस, अरे एन्दरा हूँ मल ननोन, एन आसिन तो धइन बओन एन। एन्देर कि आस चिच्च लगवाचे चिच्चस, ख़ने एंग्है नू बड़ा परिवर्तन बरचा केरकी रई। अक्कुन एन ई परिवर्तन जे रई दौ कुना परिवर्तन रई, और ई दौ कुना परिवर्तन जे बरचकी रई, आद एंग्है ख़ल्ल नू जे चिच्च लग्गी रई, अदी ती बरचकी रई। एन आसिन धइन बओन। पहें सुकरस अख़ा लगियस बलस, एन एन्ने लेखा मनोन, एंगा अगर अख़ना काना, मतलब एंग्है ख़ल्ल नू चिच्च लग्गना, अरे एन अख़ना काना, होले आसिन तो एन पूरा उज्जनु माड़ोन चिओन। एन्ने लेखा कत्था बाचस। कत्था मंजा, मंजरा केरा। सुकरस गही तो बढ़िया नी मंजा केरा भाई, एड़पा पल्ली मंजा केरा, धन उठी, खुर्जी उठी बरचा केरा, आस गही फसल उठी मंजा। पुना बंगला एड़पा हूँ कमचकादस, होरमा एड़चका हूँ रअदस, एड़ा लक्कादस होरमारिन। बरा बरा पुना एड़पा मना ने कमचकादन, डंडा कट्टा नना लक्कादन, होरमा अंड़सा। बरा। चले केरस। पहें एतवास तो हुरमी अख़ा लगियस कि एंग्है ख़ल्ल नू ने चिच्च लगवाचकी रई। आर चिच्च आ ख़ल्ल नू दिम लग्गी रहचा, एतवास गही जिया नू हूँ चिच्च लग्गी रहचा। आ जिया नू लग्गा चिच्च आस गे कुंजम तेबरकी मल रहचा। पहें आस इदी संगे प्लानिंग नंजस। तो सोमरास आस गे भेंटारस, सोमरास संगे आस हनी भेंट घाट नंजस। दरा बाचस के एकासे नन्ना रई ख़ने बाचस, हाँ, एकासे नन्ना। तो आस ओन्टा प्लानिंग कमचस कि ले सुकरा, नीन एंग्है नंजका मला, तो निंग्है हूँ धन खुर्जी नंजरस हन, कुछ न कुछ नुकसान होना चुपके से। ख़ने आस आलारिन लगवाचस तो मोहरा जे रई जहर, अदिन हनी औला एकला डंडा कट्टा मना लगे होरमा ओना माख़ा बरचका रहचर। ख़ल्ली तरा कोरचस होटे गोहाली तरा, गोहाली एड़पा नू, हुरमी अड्डो गुट्ठी गही मोहरा जे रई अदिन चिचिल्लस। जहर, आ चिचिल्लस तो जहर उठी मोक्खा दरा हुरमी अड्डो गुट्ठी जे रई, मनखा गुट्ठी जे रई हुरमी केच्चा केरा, बाहर माख़ा। केच्चा केरा। अरा ईद ओन्टा संयोग हिके कि मंजा जोक उल्ला बाद नू हनी सुकरस गही एड़पा नू खलबर बरचा दा ख़ड्डर लोच्चर, डकैतर उठी बरचा दा ख़ड्डर लोच्चर। एन्ने लेखा मन्ना ती सुकरस गही बड़ा नुकसान मंजा केरा। हालांकि एन्ने नन्ना ती एतवास गही एन्दरा हूँ मल ख़क्खरा। आस ख़ल्ली जे एकला तो उल्लिया औला ती आस खिलपायत बरचा केरा, ओना मोख़ा गे एन्दरा हूँ मंजा। पहें एतवास गही नलख ती सुकरस गही एड़पा नू खिलपायत बरचा केरा। अक्कुन सुकरस गही वहे हाल मंजा केरा जे एतवास गही रई। एड़ो झनर गही रई कि काना रई, ढिबा कमवाना रई, ख़ल्ल उखड़ी नलख नन्ना रई, ढिबा ख़क्खरो, आ ढिबा एन्दरा बरना एड़पा नू, होले एड़पा नू मंडी बियो। जोक उल्ला मंजा केरा, पद्दा खेपा तो हूँ नलख मंजरा केरा, ते ईर कमवा गही सहर तरा केरर। एतवास हूँ केरस ओन्टा होरमा तंग्है तंग्है नलख बेद्दा गही सहर तरा केरर। एतवास केरस ओन जगह ओन्टा बिल्डिंग बना लगिया। ख़ने असन हनी केरस दरा बाचस कि अंग्रेजस गही एड़पा रहचा, ख़ने बाचस कि एंगा नलख उठी चिआ, तो आस नलख ख़क्खरा केरा। असन नलख नना हेलरस। एतवास हनी सुकरस हूँ एन्ने बेद्दते बेद्दते केरस नलख, तो ओन गुसन केरस साहेब असन नलख बाचा, नलख तो मल्ला। पहें आस गही एरा दरा आस गही सोग्गे लग्गिया ख़ने, आस गही सरदारस आस गही सोग्गे लग्गिया ख़ने बाचा, अच्छा ठीक है, बरा अन्ती चलकुर हनी बाक्के। तो अइय्या नू आस नलख, तो एड़ो झनर गही संयोग रहचा कि आर गे नलख हूँ ख़क्खरा तो ओनिंग गुसन ही ख़क्खरा। धीरे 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 दोनों गोटे ख़क्खरा। तो ख़क्खरा तो फिर इसके बाद एड़ो झनर गही नू कत्था मना हेलरा, कत्था मना हेलरा। फिर ख़ोख़ा नू ढेर बग्गे कत्था मना हेलरा, उठी संगे संगे रआ हेलरा, संगे संगे बिता हेलरा, बिता खटा ओना मोख़ा लगा हेलरा। तो ओन गुसन रहचर, खटिया नू बड़रका रहचर, दरा कत्था नन्ते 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 सुकरस बाचस। अख़दय एतवा, निंग्है खली नू ने चिच्च लगवाचकी रहचा? ख़ने एतोस बादस ने, तो सुकरस बादस, निंग्है खली नू चिच्ची एन लगवाचका रहचकन। आस तिंगिचस, ई नलख जे रहचा, ई सुकरस गे नलख रहचा, आसिन केरस दा चिच्च लगवाचका रहचस। दरा इदी ख़ोख़ा नू फिर एतवास बादस, अख़दय निंग्है अड्डो गुट्ठी जे रई आद एकासे किचकिचा, आद मुहरा मुक्की रहचा। अरा मुहरा जे रहचा, जहर जे रई, ने चिचकी रहचा, जहर एन चिचकाचकन। ख़ने एतवास, यानी सुकरस बादस, अख़दन। बस, इदे बग्गे खीरी रई, खीरी मुंजरा केरा। इदिन बादरा अइय्या नू कत्था एन हूँ इन्ना ता मुंजा लक्कादन। ढेर माख़ा मंजा केरकी रई, ओन्टा कत्था रहचा केरकी रई, डली ढिबा, डली ढिबा कत्था इदे बग्गे तेंगोन, डली बेंजा जब मनी, होले कनिया गही जे कुकोर अबोर जे रअनर, और कनिया गही ढिबा चिनर, आ ढिबा चिनर, अदिन ती दिम बेंजा मनी। ठीक है, बेंजा बेड़ा नू कुकोर अबोर, कुके अबोर गही ढिबा चिनर, जुक्की ढिबा चिनर, आ बेंजा बेड़ा नू अदिन इदिन डली ढिबा बअनर। डली ढिबा गही विस्तार से कत्था तेंगोन। डली ढिबा गही महबा अख़ना रई, होले ओन्टा फिल्म रई, नीम इदिन एरके लोके, अक्कुन पैछा टूड़ा लोहा, अदी ख़ोख़ा नू, सनम बेवफा करके फिल्म रई सलमान खानस गही, अदिन नीम एरके, डली ढिबा गही महबा नीम अख़ोर कालोर एकासे एकासे मनी। लगे अन्ती बेड़ा ख़क्खरा होले सेकंड सेशन जे रई, अदिन ओरे ननोन, अक्कुन ई सेशन एन मुंजा लक्कादन, लगे अन्ती दौ माख़ा।